देराणी, हेंग दन पड़ी रे, उठन थोड़ो काम करपो, मारे एकली ठेको लीधोड़ो है। जेठाणी सा, आज तो मारो माथो दुखे रे, हुवा दो मने। अरे देराणी, थारे रोज री आखो देणे, कणी माथो दुखे, कणी कमर दुखे, कणी पेट दुखे ने, हेंग थारी ज दुखता रे। मैं को लोखंड री बणी, मारे कोई नी दुखे? मैं काम करती रहूं, थू बापड़ी पड़ी रे। अरे जेठाणी सा, अतरी खोडे लाग क्यों करो रिया? माथो दुखे रे जणो कहूं रियो, मने को शौक आवे थे? शौक ही तो आवे, थू तो बापड़ी हेवा वियोड़ी है पड़ी रेवा री, ओजाइलो टीटो। अरे जेठाणी सा, ओजाइली मैं नी, ओजाइला थे हो, जाइन काम करो पा नी, यूं नी के एक दन लाण माथो दुखे हुवा दो के। अरे थू हावरे आयो पसे कदी 4 दन ही लगातार काम कीधो? कणी ओ दुखे न, कणी ओ दुखे न, कणी मारे पीरे जाणो न, कणी मारे वटे जाणो ने। हाँ, बापड़ी आई है आवे रे। मैं अतरी काली नी हूँ, मने हेंग ठा पड़े। पड़ी रेवा नाटक करे री, मैं बारे गीन काम निवोड़ियो नी तो उठे मोबाइल हलाई, टीवी ठीकड़ा में बसेड़ा खाई। जेठोणी सा, थोड़ा मुंडा हुला बोलो, यूं सोखा नी लागो थे। अरे देराणी, थू सोखी नी लागे, पड़ी पड़ी हेंग दन पड़ी रेवे। अरे मैं तो होसियो तो देराणी आई, थोड़ो सुकून मने मिली, शांति मिली। बाकी नी, मारे तो हमें दक कीधो। अरे कानो दक कीधो जेठोणी सा, घणा मत बोलो थे। मैं बोलूं, मारो मुंडो है, कोई कर ले बोल। जेठोणी सा, मैं थाने कहूं री हूँ, थे थोरी जबान ने थोड़ी लगाम दे दो, नी तो आवा दो थो देवर ने। हाँ तो थू ही आवा दो था जेठ ने, मैं तो कह दूं, नेरा कर दो। रोज रोज बापड़ी मैं ही काम करूं, ने ए देखो पटरोणी सा कमरा में बैठा रहे पोडियोड़ा। हाँ तो जेठोणी सा, कियो मारो माथो दुखे रे, वेर माथो क्यों दुखावे थे मारो? देराणी, माथो तो थू पो खादो मने, मने कोई ठा तो थू एड़ी निवड़ी, थने लावती कोनी। अरे जेठोणी सा, मने ठा कोनी के एड़ी नकमी जेठोणी मिली मने। कोई देराणी, थू मने नकमी कियो, आवा दे मा देवर ने, आज थने होटा नी ठोकाया तो मारो ही नाम पपली नी है। कोई जेठोणी सा, ठोकी ने मने, ठोकिया हो ठोकिया, वनारी अतरी हिम्मत नी है के हाथ लगावे मारे। रोज स्यार जूत खाई ने हुवे, वे को ठोकी मने। आसी निवड़ी है देराणी, थने एड़ी नी जोणी थी। मारे देवर रे दक कीधो ने मारी दक कीधो। ए जेठोणी सा, थे सोना मोना बैठ जाओ, नी तो थारे एड़ो दक वेला, मोसा मुई नी उठी जेला। कोई देरोणी, थारी अतरी हिम्मत, तू मने ठोकी, हाथ लगाई ने बता तू। बोलो, लगाई दियो हाथ, को करो, बोलो बे। राणी, तू घणी वावली मत वे ने, मारे देवर हाथ जूत खाई तू। अरे देवर जी, आई गया थे, थो लुगाई ने हमजाओ भी, हेंग दन पड़ी रेवे, थोड़ो घणो काम नी करे ने लपड़ लपड़ करे। अरे भाभी, मैं तो ने हमजाई हमजाई थाको, मऊ तो को हमजे कोनी, थोरे हमजावणी वे थे हमजाओ। कोई ओ, घणा बोलो रे थे। ने शर्मी देराणी, थोड़ी घणी शर्म करपी, जेठोणी ऊभी ने यूं वींदू बात करे। अरे जेठोणी सा, मन मत हिकाओ, थे बोलो बोलो बैठ जाओ। अरे भाभी, मारो कहणो मानो, अटू हालो पा, अनु पूंगे नी आवीजे। थे मायने हालो मायने, अबार कई ठोकी जाओ दोई। अरे नी नी देवर जी, आज मैं मायने नी हालू, रोज रोज को दक है, मैं तो हुदी दुखी हुई। भाभी, थे हालो, मैं अने हमजाई दूं, थे हालो, थे मायने हालो। ठीक है देवर जी, हावळ हमजाई दीजो, नी तो वन गेट लार होटो पड़ियो है, काम में पो लई जो। अरे भाभी, मैं हावळ हमजाई दूं, थे मायने जाओ। कोई ओ, भाभी हमें घणा शेर बन रिया था नी। अरे, अरे, नी है, मारी जानू, मारी डार्लिंग, मारी बाबू, ये तो भाभी है ही लड़ाक। मैं तो हुदू दुखी वियो, मैं तो थारे यूं ही कहतो है, मैं थारे हमी सूं। पाले हाल अब मन रोटी घालपी।